नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज दिन भर कोनो खास खबर ना रहा ले चलते कोनो अपडेट ना देनी। बाकी आप लोगन के दूगो अपडेट देवे जा रहल बानी। सबसे पहला आज जोन गाना रिलीज भइल बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के, जोना गाना के नाम बा हल्के हल्के लौट दी, जो कि एगो एवरेज गाना बा। जी हाँ, हम ज़्यादा शानदार भी ना कहम, ज़्यादा बेकार भी ना कहम, बस ठीक ठाक जोन गाना रहेला हो तरीका से बा। और जोन दर्शक लोगन के रिस्पांस बा उहो वही तरीका से मिलल बा। मिला जुला के अभी तक करीब 5 लाख के आसपास दर्शक लोग देखले बड़े। 88,000 लाइक आ चुकल बा, 17,000 कमेंट आ चुकल बा। अन्नपूर्णा फिल्म पर खेसारी लाल यादव और चांदनी सिंह के ई वीडियो गाना के। अब बात करी अगला अपडेट के बारे में, तो वो गाना ऐसे तो बहुत ही ज़्यादा शानदार बा। बैकग्राउंड म्यूजिक बहुत ही कमाल के बा। वीडियो के जो टीजर आयल बा वो बहुत शानदार बा। हल्का सा बस एगो मिस्टेक भइल बा, जो कि यादव जी के हाई ट्रेंड कल गई बा, हमें ज़्यादा फोकस कल गई बा यादव जी वाला पर। तो ए तरीका से एगो ही जातिवाद वाला गाना हो जाला, वो चलते बहुत सारा दर्शक लोग ई गाना के अगर इग्नोर कर सकेला। जी हाँ, बाकी जोन खेसारी जी के कट्टर फैन बड़े उ तो ई गाना के जरूर सुनिए। तो एस फोर जो भोजपुरी पर बिहान सुबेरे सुबेरे आ रहा बा 6:15 बजे के आसपास बवाल गाना, जो ना के नाम बा यादव जी के माल नया साल में। जी हाँ, तो टीज़र आप लोग काले देख ले लो, हम काले हम अपना चैनल पर अपलोड कर देले रहनी है। बाकी आज रिलीज भी भइल बा, इंस्टाग्राम फेसबुक हर जगह पर वायरल भी हो रहा बा। आप लोगन के टीज़र कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएम। और बिहान सुबेरे ई गाना के लेके का टारगेट रखले बानी कमेंट में इहो बता देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, और साथ में एगो बोनस खबर भी देते जाई। खेसारी जी काल जब लाइव आए रहे तो वो अपन एगो नया गाना कोरोना के तीसरा लहर वाला गाना के अनाउंसमेंट केले बड़े, जो कि ई गाना के बाद रिलीज हो सकेला। जी हाँ, हो सकता बिहान ओकर टीजर चाहे पोस्टर आप लोगन के देखे के मिल जाए। तो तैयार रही आप लोग बिहान ई गाना के भी सुने के, और ओकर जो नया गाना बा ओकर टीजर चाहे पोस्टर कुछ ना कुछ जरूर आप लोगन के देखे के मिली बिहान, ये हमें पूरा यकीन बा। तो फिलहाल खातिर इतने अपडेट रहे। पसंद आयल बा लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली, और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।